कले तो लाने रहे। ओला फेर लेगे जा, जल्दी मंगइस हे। सही काम होय नहीं, खब ले लेगे। कइसे रे कोंदा, मोर घर के काम होय नहीं, त खब ले निसैनी ले आथस? हाँ, अतका बड़े घर हे तुम्हर, तब एक निसैनी नहीं बनवा सकत हव। पर के निसैनी में काम चलाथस। अगा सुन ना। का सुन ना? आन के निसैनी में काम चलाथस, दे निसैनी ला। अगा भैया, निसैनी त हमर ए गा। ए कृष्णा घर कती गा? वो बोर्ड लगे तेने हरे गा। हवा गा कोनो? का हो बे? ए, गुरुजी, नमस्ते गुरुजी, मैं कोनो टूरा होही कहत रहे। तोर भाई ला 4 दिन नहीं होय भर्ती होय, अउ छुट्टी के आवेदन भेजे हे। अरे कृष्णा। काय हो भैया? अउ कइसे आवेदन भेजे तेला दिखावा। सेवा में श्रीमान फटीचर गुरुजी। अउ सादर सनम्र निवेदन है, मोर मन नहीं हे त नहीं आव। अइसने कोनो आवेदन लिखथे? अउ कलो नहीं आव। अउ मोला दू ठन ड्रेस देबे, अउ मोर भइयो ल देबे। अतः स्कूल नहीं आव, अउ एको दिन नहीं आव, जो उखाड़ना है उखाड़ ले। अरे तैं ह एकर बड़े भैया, कइसे आवेदन लिखथे तेला बताते। अइसे चुपचाप हस जी, अतना पढ़े लिखे, एक कनिक लिख देते त का होतिस? गुरुजी, आवेदन ला भैया ए लिखे हे। कैसे पलट के कारी? वाह, तभे चुपचाप हस। हाँ बेटा। साले नहीं तो तैं ह। भैया, भैया।